नमस्कार प्रणाम। कैसन बानी रउआ सब? उम्मीद करते हैं कि रउआ सब अच्छा होखम जा। और पता बा कि रउआ सब हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किया कइले, तब हमारे चैनल के रउआ सब सब्सक्राइब कर दीन जा। अभी हम जा रहल बानी एक प्यारा सा जीवितीय गीत सुनावे। हमारा चैनल पर रउआ सब बनल रहम जा।